नाजरीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खिपरो मां ख़बर ॾींदा हलूं त वफ़ाक़ी हुकूमत ऐं सिंध हुकूमत पारां सिंध में अफ़गानी पनाहगीरनि खे रहण ख़िलाफ़ खिपरो में जस्कम ऐं जसाफ जे सॾ ते आज़ाद कुंबर, अकबर मरी, अब्दुल नबी बुर्दी, शौकत बुर्दी जी अॻुवाणी में सवें कारकुन खिपरो मोड़ खां शहीद चौक खिपरो ताईं पैदल लांग मार्च करे एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरनि जे हथनि में वफ़ाक़ी हुकूमत ऐं सिंध हुकूमत ख़िलाफ़ झंडा खंयल हुआ। मुज़ाहिरे खे जस्कम ऐं जसाफ जे अॻुवाण खिताब कंदे चयो त वफ़ाक़ी हुकूमत सिंध हुकूमत मौजूदा टाइम अफ़गानिस्तान मां बेदख़ल कयल हज़ारें अफ़गानी पनाहगीरनि खे सिंध में रहण जो जेको फ़ैसिलो कयो इहो असांखे कंहिं बि सूरत में क़बूल न आहे, जंहिंजी असां सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। इन्हनि चयो त हुकूमत सिंध में धारियुनि खे आबाद करे सिंधी माण्हुनि खे मुआशी तौर ते बदहाल करणु चाहे थी। इन्हनि चयो त सिंध हज़ारे सालनि खां सिंधियुनि जी आहे, सियासी कामोरा ऐं जागीरदारनि जी न आहे। सिंध सिंधी क़ौम जो तारीख़ी वतन आहे। इन्हनि चयो त सिंधी माण्हू अॻे मुफ़लसी वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि, मथां वरी हुकूमत हज़ारे अफ़गानी पनाहगीरनि खे सिंध में रहे सिंधी माण्हुनि खे पिनण ते मजबूर करे रही है। इन्हनि चयो त सिंध को सियासी यतीम खानो न आहे जो अफ़गानी पनाहगीरनि खे मुल्क जे ॿिनि सूबनि में रहण बजाए सिंध में आबाद कयो थो वञे। हिननि वफ़ाक़ी हुकूमत सिंध हुकूमत खां मुतालबो कयो त फौरी तौर ते अफ़गानी पनाहगीरनि खे सिंध में अचण खां रोकियो वञे, न त ॿी सूरत में सख़्त एहतिजाज कयो वेंदो। इन्हनि धारनि खे छा पश्तून नथा रखी सघनि जेके उन्हनि जी ज़बान रखंदड़ ॿोली ॻाल्हाईंदड़ माण्हू आहिनि, जेके उन्हनि जी ज़ात वारा आहिनि, उहे उन्हनि खे रखण लाइ तयारु कोन्हनि। बलोच उन्हनि खे रखण लाइ तयारु कोन्हनि, पंजाबी रखण लाइ तयारु कोन्हनि। असां सिंध वारनि को यतीम खानो कोन रखियो आहे जे हिते पख्तूमनि खे घुराए थी रखो, पर असां उन पीपल्स पार्टी खे धुर करे था ॿुधायूं पीपल्स पार्टी पंहिंजे इरादनि तां लही अचे, न त सिंध जा हिलाली पुट सदा गॾु आहिनि। असां सिंध जो हर रस्तो रोकींदासीं ऐं सिंध जी वॾी वेड़ कंदासीं। पोइ सिंध पाण ॾिसंदी पीपला ॿिरनि में लिकी वेंदा हली। सिंध असांजी माउ आहे, माउ जे लाइ हिकिड़े हिकिड़े कतरे जे लाइ विढ़ंदासीं। सिंध असांजी माउ आहे। पार्टी इन रवैये ते तमामु सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत था कयूं, जो पाण बि इहा वज़ाहत करे चुका आहिनि त 40 लख अफ़गानी पनाहगीर अॻे हिते रहनि था। वरी हिननि खे कराची में हाणे आबादगाह टिनी सूबनि जवाबु ॾिनो, पर असांजा ही हुकुमरान हुनखे जेको सिंध में हाणे आबाद करे सिंधी माण्हू अकेली में तब्दील करण जी जेका साज़िश कई थी वञे, असां हुनजी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था ऐं सॼी सिंध जे अंदरि एहतिजाज जे अमल खे तेज़ कंदा। के सिंध हुकुमरान तरफ़ां ऐं वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां सिंध अंदरि अख़वानियुनि खे आबाद कयो वञे पियो, उन्हनि जे ख़िलाफ़ु आहे। हिते अॻे पहिरीं 4 लख मथे अख़वानी रहनि पिया। हीअ हिकिड़ी असां सम्झूं था त सिंधी माण्हुनि खे अक़लियत में तब्दील करण जी साज़िश आहे। असांजो हीउ मुतालबो आहे त हीअ जॻह अख़वानी जेके पंहिंजी धरती ते पुरअमन न रह सघिया, पंहिंजी धरती जो अमन तबाह करी उतां खां भॼनि पिया, हीअ असांजी पुरअमन सिंध खे हिकु खंडर करे छॾंदा। असांजो हीउ मुतालबो आहे त हिननि खे पंहिंजे इलाइक़नि में रहायो वञे। अगरि जे केरु चए थो त अॻवानी असांजा मुस्लमान भाउ आहिनि त उन्हनि खे पंजाब में रहायो वञे ऐं ख़ैबर पख्तूनख्वा में रहायो वञे, छो त उन्हनि जो लहजो सक़ाफ़त उन्हनि जी ज़बान पाण में मिले थी, उते रहायो वञे। न त असां ॿी सूरत में हिते कंहिं बि धारे खे सिंध क़बूल न कंदी। सिंध जा गैरतमंद पुट पंहिंजे एहतिजाज रिकॉर्ड कराईंदा, एहतिजाज में रहंदा। बर्मी बिहारी जेके सिंध में धारनि खे हिते असांखे पनाहगीरनि खे असां पनाह इन खे असांखे सिंध में खपनि नथा, जेके हुतां भॼी आया आहिनि। असांजी सिंध अमर ते एतिरी काबज़ न थियो। तौर ते धारी आबादकारी जेका सिंध में तेज़ी सां वधी रही आहे, ख़ासि तौर ते 1954 खां पोइ आयल सिंध अंदरि धारिया अफ़गानी, बरमी, पठान ऐं जेके बि लोथल क़ौमूं हिन सिंध में आयूं आहिनि ऐं क़ानूनी तरह सां हुननि जो मुद्दो पूरो थी चुको आहे। सिंध हुकूमत गैर आइनी तौर ते ऐं जेको आहे सो सिंध माओ सां नारवा सलूक कंदे हिननि धारनि खे आबाद कयो वेठा आहिनि। असां इहो पुरज़ोर मुतालबो था कयूं, जेकॾहिं सिंध में बंगाली, अफ़गानी जेकॾहिं धारनि जी लोध न निकिती त असां एहतिजाज जो दाइरो वसी कंदासीं ऐं अॼु रुगो खिपरो में न, सुभाणे खां सॼी सिंध में एहतिजाजी रैलियूं ऐं मुज़ाहिरा थींदा। ॿिया पाकिस्तान ठहण खां वठी हिन वक़्त ताईं जेके बि पूरी दुनिया जा तड़ियल माण्हू सभिनी खे सिंध में आबाद कयो पियो वञे, हिकिड़ी गहरी साज़िश आहे। असां हिन आवाज़ जे चैनल जे ज़रिए असां चऊं था जेके बि ॿार मुल्कनि जा अचनि पिया उनखे ॿियनि मुल्कनि में सूबनि में रहायो वञे। सिंध को यतीम खानो कोन्हे जेको जेके बि मुल्क जा तड़ियल माण्हू जेके
असां वटि हिते अची पहुचाया विया आहिनि। पाकिस्तान ठहियो आहे उन ॾींहं खां वठी अॼु ॾींहं ताईं सिंध में मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं साज़िशूं थींदियूं रहियूं आहिनि। तव्हां सिंध जी तारीख़ खे ॾिसो त ज़िया जे दौर में ऐं उन वक़्तु बि कराची खां वठी हैदराबाद नवाबशाह ताईं मुख़्तलिफ़ तरीक़नि सां मुहाजिरनि खे आबाद कयो वियो, पठाणनि खे आबाद कयो वियो। मतिलबु त असांजी सिंध जेका आहे जेको बि जितां टुटे थो उहो अची हिते पहुचे थो। त दुनिया जा जेके कानून आहिनि तव्हां दुनिया जे कानूननि खे पढ़ी ॾिसो त अफ़गानिस्तान में सॉरी ईरान में या सऊदी अरब जो में को बि माण्हू ॿियो आबाद थी नथो सघे, उते नेशनलिटी उते उनखे नथी मिली सघे। तुर्की में तव्हां वञो, तुर्की खे दुनिया जो कंहिं बि मुल्क जो जेको आहे उनखे नेशनलिटी नथी मिली सघे। पर पाकिस्तान सिंध सूबो जेको आहे हर वक़्तु हिते मुख़्तलिफ़ नमूननि सां धारनि खे आबाद करे थो वञे ऐं सिंध के जेके सिंध खे अक़लियत जी तकलीफ़ थिए। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।